उज्ज्वल शोभितांगं विष्णुं सदाहं शरणं प्रपद्ये जले रक्षतु वाराहः स्थले रक्षतु वामनः अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः. These are the five divine weapons. Protect us always from all corners and from all kinds of problems. When you are in the waters, or when you are in the sky, when you are in the forest, or wherever you may be, He will be there all around you and provide all sorts of protection to us. So, chanting these Panchayat Stotra, now let's have the darshan of the Lord as He appears, and then chant His divine glory by Krishnastakam. You know Krishnastakam? Okay, we will tell you, and let's all repeat this beautiful form of the Lord is described in those slokas, just 8 slokas, and then chant His Ashtotara 108 divine names of the Lord Krishna, and then we will give Harati, and then take Tirtham, and then take Prasadam. Okay? This is when is Prasad or Prasad? Prasad? Okay, I just keep them in the corner, but put them later because we got to. Om Tat Vishnu Paramam Padam Sada Pashanti Suraya Diviva Chakshuratatam Tadviprasaso Vimanyamo Yaduragam Sasalindate Vishnaya Paramam Padam Paryapya Anantaya Sarvastomotirata Uttamaharbhavati Sarvasyatye Sarvasya Siddhye Sarvameva Tenapnoti Sarvam Jayati Narayanaya Vidmahe Vasudevaya Dhimahi Tanno Vishnu Prachodayat Devyai cha vidmahe Vishnu Patnai cha dhimahi Tanno Lakshmi Prachodayat.
let us say the, be seated just for a moment. Go take through that. Go back a little bit. Take just a little bit. Because you want to sit and do that. Come on back. Vasudeva Sutam Devam Vasudeva Sutam Devam Kamsa Chanuramardanam Kamsa Chanuramardanam Devaki Paramanandam Devaki Paramanandam Krishnam Vande Jagadgurum Krishnam Vande Jagadgurum Atasi Pushpa Sankasam Atasi Pushpa Sankasam Haranupura Sobhitam Haranupura Shobhitam Ratna Kankana Keyuram Ratna Kankana Keyuram Krishnam Vande Jagadgurum Krishnam Vande Jagadgurum Kutilalaka Samyuktam Kutilaka Samyuktam Purna Chandra Nibhananam Purna Chandra Nibhananam Vilasat Kundaladharam Vilasat Kundaladharam Krishnam Vande Jagadgurum Krishnam Vande Jagadgurum Mandara Gandha Samyuktam Mandara Samyuktam Charuhasam Chaturbhujam Charuhasam Chaturbhujam Varhi Pinchavachudaangam Varhi Pinchavachudaangam Krishnam Vande Jagadgurum Krishnam Vande Jagadgurum Utpulla Padma Patraksham Utpulla Padma Patrasham Neelajimuta Sannibham Neelajimuta Sannibham Yadavanam Siroratnam Yadavanam Siroratnam Krishnam Vande Jagadgurum Krishnam Vande Jagadgurum Rukmini Keli Samyuktam Rukmini Keli Samyuktam Pitambara Susobhitam Pitambara Sushobhitam Avapta Tulasi Gandham Avapta Tulasi Gandham Krishnam Vande Jagadgurum Krishnam Vande Jagadgurum Gopikanam Kuchadvandva Gopikanam Kuchadvanda Kumkumankita Vakshasam Kumkumankita Vakshasam Sriniketam Maheshwasam Sriniketam Maheshwasam Krishnam Vande Jagadgurum Krishnam Vande Jagadgurum Srivatsankam Mahoraskam Srivatsankam Mahoraskam Vanamala Virajitam Vanamala Virajitam Shankha Chakradharam Devam Shankha Chakradharam Devam Krishnam Vande Jagadgurum Krishnam Vande Jagadgurum Krishnashtakamidam Punyam Krishnashtakamidam Punyam Prataruthaya Yah Pathe Prataruthaya Yah Pathe Koti Janma Kritam Papam Koti Janma Kritam Papam Smaranena Vinasyati Smaranena Vinashyati Shri Krishna Parabrahmane Namaha Shri Krishna Parabrahmane Namaha Shantakaram Shantaram Bhujagasayanam Bhujagasayanam Padmanabham Padmanabham Suresham Suresham Vishwakaram Vishwakaram Gagana Sadrusham Gagana Sadrusham Meghavarnam Meghavarnam Subha
शुभांगम लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिहृत् ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं समस्तपरिवाराय सर्वदिव्यमङ्गल विग्रहाय श्रीमते नारायणाय नमः पुष्पैः पूजयामि ॐ केशवाय नमः ॐ नारायणाय नमः माधवाय नमः गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः विक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः श्रीकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः प्रद्युम्नाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः मधोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः ॐ श्रीकृष्णाय नमः कमलानाथाय नमः वासुदेवाय नमः सनातनाय नमः वासुदेवात्मजाय नमः पुण्याय नमः लीलामानुषविग्रहाय नमः श्रीवत्सकौस्तुभधराय नमः यशोदावत्सलाय नमः हरये नमः चतुर्भुजात्तचक्रासी गदासाङ्गादी उदायुधाय नमः देवकीनन्दनाय नमः श्रीशाय नमः नन्दगोपप्रियात्मजाय नमः यमुनावेगसंहारिणे नमः बलभद्रप्रियानुजाय नमः पूतनाजीवितहराय नमः सकटासुरभञ्जनाय नमः नन्दव्रजजनानन्दिने नमः सच्चिदानन्दविग्रहाय
नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ नवनीतविलिप्ताङ्गाय नमः नवनीतनटाय नमः अनघाय नमः नवनीतनवाहाराय नमः चुन्दप्रसादकाय नमः षोडशस्त्रीसहस्रेशाय नमः त्रिभङ्गिने नमः मधुराकृतये नमः ॐ सुखवागमृताब्दीन्दवे नमः ॐ गोविन्दाय नमः योगिनां पतये नमः वत्सवाटचराय नमः अनन्ताय नमः ॐ धेनुकासुरभञ्जनाय नमः तृणीकृतावर्ताय नमः अर्जुनभञ्जनाय नमः तारतारभेत्रे नमः तमालस्यामलाकृतये नमः गोपगोपीश्वराय नमः नमः ॐ कोटिसूर्यसमप्रभाय नमः पतये नमः परञ्ज्योतिषे नमः यादवेन्द्राय नमः ॐ यदूद्वहाय नमः ॐ वनमालिने नमः ॐ पितृवाससे नमः ॐ पारिजातापहारकाय नमः ॐ गोवर्धनाचलोद्धत्रे नमः ॐ गोपालाय नमः ॐ सर्वपालकाय नमः ॐ अजाय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ कामजनकाय नमः ॐ कञ्जलोचनाय नमः ॐ मधुघ्ने नमः ॐ मधुरानाथाय नमः ॐ द्वारकानायकाय नमः ॐ बलिने नमः ॐ वृन्दावनान्तसञ्चारिणे नमः ॐ तुलसीदामभूषणाय नमः ॐ स्यमन्तकमणेर्हर्त्रे नमः ॐ नरनारायणात्मकाय नमः ॐ कुब्जा कृष्णाम्बरधराय नमः ॐ मायिने नमः ॐ परमपूरुषाय नमः ॐ मुष्टिकासुरचाणूरा मल्लयुद्धविशारदाय नमः ॐ संसारवैरिणे नमः ॐ कंसारये नमः ॐ मुरारये नमः ॐ नरकान्तकाय नमः ॐ आदिब्रह्मचारिणे नमः कृष्णाव्यसनकर्षकाय नमः ॐ शिशुपालशिरश्छेत्रे नमः ॐ दुर्योधनकुलान्तकाय नमः ॐ दुराक्रूरवरदाय नमः ॐ विश्वरूपप्रदर्शकाय नमः ॐ
सत्यवाचे नमः ॐ सत्यसङ्कल्पाय नमः ॐ सत्यभामारताय नमः ॐ जयिने नमः ॐ सुभद्रा पूर्वजाय नमः ॐ विष्णवे नमः ॐ भीष्ममुक्तिप्रदायकाय नमः ॐ नमः जगन्नाथाय नमः ॐ वेणुनादविशारदाय नमः ॐ वृषभासुरविध्वंसिने नमः ॐ बाणासुरकरान्तकाय नमः ॐ युधिष्ठिरप्रतिष्ठात्रे नमः ॐ बर्हिबर्हावतंसकाय नमः ॐ पार्थसारथये नमः ॐ युक्ताय नमः ॐ गीतामृतमहोदधये नमः ॐ कालीयफणिमाणिक्या रञ्जितश्रीपदाम्बुजाय नमः ॐ दामोदराय नमः ॐ यज्ञभोक्त्रे नमः ॐ दानवेन्द्रविनाशकाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ परस्मै ब्रह्मणे नमः ॐ पन्नगासनवाहनाय नमः ॐ जलक्रीडासमासक्ता गोपीवस्त्रापहारकाय नमः ॐ पुण्यश्लोकाय नमः ॐ तीर्थपादाय नमः ॐ वेदवेद्याय नमः ॐ दयानिधये नमः ॐ सर्वतीर्थात्मकाय नमः ॐ सर्वग्रहरूपिणे नमः परात्पराय नमः ॐ श्रीमहालक्ष्मी नमः श्रीदेव्यै नमः श्रीभूदेव्यै नमः ॐ श्रीनीलादेव्यै नमः ॐ श्रीगोदादेव्यै नमः ॐ श्रीअनन्ताय नमः ॐ श्रीगरुडाय नमः ॐ श्रीविश्वक्सेनाय नमः ॐ श्रीपराङ्कुशाय नमः ॐ श्रीमते रामानुजाय नमः ॐ श्रीमद्वरवरमुनये नमः ॐ स्वाचार्येभ्यो नमः ॐ पूर्वाचार्येभ्यो नमः ॐ समस्तपरिवाराय सर्वदिव्यमङ्गलविग्रहाय श्रीमते नारायणाय नमः धूपमाघ्रापयामि ॐ मूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृताय जातमग्निं कविगं सम्राजमतिथिं जनानामासन्नापात्रं जनयन्त देवाः ॐ धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वतिं योऽस्मान् धूर्वतिगं धूर्वयं वयं धूर्वामस्तं देवानामसि दीपं सन्दर्शयामि ॐ बुद्धिर्यस्विदातवेदोपघं निरतिं मम पशुकुष्ठमह्यमावह जीवनं च दिशो दश ॐ मानो हिंसीज्जातवेदो गामस्मं पुरुषं जगत् अभिप्रदग्न आगहि श्रिया मा परिपालय Sarva